હમણાં થોડીક શાંતિ હતી, પણ લાગે છે પાછું માર્કેટમાં આવવું પડશે. આજકાલ કબૂતર બહુ ઉડે છે. ગુજરાત હોય કે રાજસ્થાન, બૂમ પડાવે રાજેશ માલીવાલ. बस हवा निकल गई. બૂમ પડાવે રાજેશ માલીવાલ. गायक राजेश मालीवाल कोकलिया. हिस्टोरिकल गीत सामने वगार भाई वगार. अरे ओ नियारवा उबो हे बापुड़िया ओ नियारवा उबो रे लोल सपनेया सपने. मामलो मैदानी पड़े हुए हम जब लागे है જાયો ઠાકોર.
તારે